Vijayadashami is an auspicious day for all the children stepping into the world of knowledge. It is a special day for all the musicians and artists. Goddess Saraswati is the light of hope and peace. May the divine grace of Goddess Saraswati be with all of us and bless us with knowledge and wisdom. Happy Vijayadashami. देवः महेश्वरः साक्षात् दैवबलं तदेव लक्ष्मीपतेः कल्पित्वं स्मरामि तस्मिन् देवशमी शुभदिने चिन्तयेत् ज्येष्ठान् चिन्तिवेद नाभ्याः कुमार्याः सकलविद्या पारङ्गतस्व सिद्ध्यर्थं सद्बुद्धि सत्कीर्ति आयुष्यादि अभिवृद्ध्यर्थं सकलश्रेयः अभिवृद्ध्यर्थं सकलैश्वर्य समृद्ध्यर्थं विद्याधिदेवता परमेश्वरी सन्निधौ विद्यारम्भ आख्यं कर्म करिष्ये विद्यारम्भ आख्यं कर्म करिष्ये सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा महासरस्वत्यै नमः महागणपतये नमः सद्गुरवे नमः परदेवताय नमः सम्पूजयामि तदलीफलं निवेदयामि अनिश्री हरिश्री ఆయన కోసం ఇదే లక్షణం ಅದೇ ಅದಿಲ್ಲ ಹಂಗೇನ ಹಂಗೆ ಹಂಗೆ ಲಕ್ಷಣ ಹಿಂಗೆ ಪುದಿಯದಾಯ್ತು ಫಸ್ಟ್ ನಮಸ್ಕಾರ ನಮಸ್ಕಾರ ಹರಿಶ್ರೀ ಗಣಪತಯೇ ನಮಃ ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ ಶ್ರೀ ಸರಸ್ವತ್ಯೈ ನಮಃ परदेवतायै नमः देवी परमेशी प्रसीद मे अभीष्ट दानात् देवेशी चतुरानन वल्लभे विद्यां देहि धनं देहि यशो देहि शुभां मदि
देहि लक्ष्मी शुभामण्डितः सुप्रसन्ना च भारती